मैं भेजूंगी इसने हॉस्टल में। बाहर लिकड़ लेगी के? रहन दियो तो। तेरे क्या समझ रही है? तेरे दे मन्ने माचिस। छोड़ती कोन्या के? माँ। ले आ जा, जा, पूरा कर देंगे इसका मतलब है। के करण लाग रही है? माँ, यो के करे है तन्ने? भाभी हर तो इसी थी, तू भी इनकी सिखाई में आगी के इब? इसी ने किसी, हाँ, तू हांडे गुलछर्रे उड़ांदी, तेरे टाइम का बेरा ना कुछ और बेरा ने, कॉलेज का नाम लेके कित कित जाया करे। ए बेबे, राजसर की बात कर दिया है ना, लगाएंगी भुंडी। इसने तो आप बरगी भाभी चाहिए थी, जो इसने नू कहे अक हाँ, ठा जा पेरिस ढूंढता है। ए मेरी मानो ना, इसका परथाला करके ना इसने टोर दियो इस घर तै, नया बट्टा लगवाओगी। ई माँ की आंख मिच री से, जब तक नाम नहीं कढ़ ले ना, लोग बाप पे जूते नहीं मार देंगे मुंह करके काला। इतना ना मानना या माँ। बेटी, मान रही से माँ तो, अर जिदे ये किताब फूकी से। तो एक बात बता, पहले तने नू कही कॉलेज में भेजूंगी, करवाया कॉलेज पूरा रो पीट के ने, हैं? आधी कमाई फूक दी इसके ऊपर, फिर बोला मेरी छोरी तो सरकारी नौकरी की तैयारी करेगी। मखा रे चलो कोई न, पेंडा छूटा कलेश ते, ये बोला मैं तो हॉस्टल में जाऊंगी, तड़का नू कही मैं तो भाजूंगी। मने बेरा है हॉस्टल में जाके किसी पढ़ाई होवे, सारा ज्ञान से, अनपढ़ मतना लावे। ए मत ना रो, फूक दी मन्ने ये किताब सारी। माँ, तने ये किताब ना फूकी, तने तेरी बेटी के सपना का आग लगा दी। ये मगरमच्छ के आंसू किसे और ते दिखा दिए, ला दी तेरे सपने का आग। के करे बाहर जाके तू? किम्मे कोनी होवे, आड़े म्हारी छाती फूकेगी। छाती तो माँ ने फुकवा राखी से, ना बाबू बेचारा कदे का रोवे है, अक ल्या कोई ढंग का रिश्ता ढूंढ दूं, रे गाम में इज्जत बनी रहेगी। पर माँ, के मजाल काना पे के जू भी रेंगे तो मेरी बेटी तो पढ़ेगी, पढ़ा ली, घर तै लिकड़न की होगी, होगी तैयारी। ए बेबे, देख, मैं तो किमे कहंदी कोनी, ना तड़का नू कह देंगी अक भाभी का सुहान कोन्या, करो जो मन में आवे। माँ, इन्ने तो कहण दे जो कहवें, तन्ने तो मेरे पे भरोसा होगा। माँ। अरे मखा खड़्या हो ले। अरे सुणे से, खड़ा हो। यो कौन सा टाइम से सोण का? पाछे का घाम लाग लिया, सारा गाम गोबर खाण जा लिया, तू इब ती गुदड़ियां में पड़्या। खड़ा हो। बाबू, मेरी आसंग कोनी, ज्यादा सुत्या था ना, मैं के राजी हूँ, मन्ने भी दिखा काम पड़्या तो। तबीयत खराब ने के करता हार हो गया तू? सारी रात का सोवे ना था। एतवार से छुट्टी से तेरी, खेत में हो ले बोल बाला। तो बाबू, पूरा हफ्ता काम मैं ना करूँ, ड्यूटी पे जा हूँ, बॉस के नुए बैठा लिया हमने, सारा दिन धंधा फुकवाओ मेरे पे। 6 दिन काम करता हार हो लिया तू, एक दिन की छुट्टी मिले से ना, मन्ने देख, सातू के सातू दिन काम करण लाग रहा, मैं तो कोन्या मरया। अरे, के पट मेरी पड़ रही से, आराम तै बोल लिया करे, डंगाल तक गली में सुणन लाग रहा से। इसने कोन्या समझाती तू माँ, यो कौन सा टाइम से कुंभकर्ण की तरियां खड़ खड़ करके दोफारी ती सोण लाग रहा यो। तो के हो गया? आपकी ड्यूटी करे से नहीं हो, तो तेरा खेत आला कर लिया करे, अब तेरा जोर आ गया। दुनिया करे है फिर ये प्राइवेट ड्यूटी, इसके 22,000 रुपया में घर कोन्या चलता, मेरी कमाई तो चले है। स्यान कोनी करे बेटा जाम के, आगी समझ में? और फालतू बात करने की कोई जरूरत कोनी से। मेरा बेटा बतेरा काम करे से, कोई ना बिठा के रुपये देवे। के काम करे से यो? क्यों? आज के दिन छुट्टी से, खेत में जाके बाड़ नहीं संभाल सकता? और जितना खामखा का डंगा पैदा हो रहा है, वो सारा का सारा पाड़ दे जाके, जा कसी ले जा। बाबू, अच्छा। रोज ड्यूटी बता, बस रोज काम करके आऊँ खेत में जाके ना। के ड्यूटी करे है तू रे? बड़ा बोल बाला बैठे है ना रे है। के करे तू? कागज काले करे है? अरे मन्ने देख, हाड काले कर बगाए मन्ने, चाट के बाल उड़ लिए मेरे, दाढ़िया के धोले हो लिए मेरे, कर कर के, फिर भी शर्म कोनी आती तने। तो बेटा जामण की टाल कर देंदा, आगी समझ में? अपनी औलाद खातर सारी दुनिया करे से, और खबरदार से, मेरे पोते ते किमे कहण की जरूरत ना से। हाँ बेटा, तेरे तो नुआई सी भी हो रही से। बुखार चढ़ रहा दादी, जब मैं तो कहूँ था बाबू ना मैं। एडमिट करवा दे इसने, जा, गोली लाग गई, जा ले जा इसने अस्पताल में, दूं पैसे, क्यों खामखा तुमने घर खाली कर बगाया है? कड़े हमें तेरे पैसे, एक भी पीला पैसा घरा दिया करे। लंबा लोट जा तू, खोटा हो बे, शर्मा लिया करे, छुट्टी वाले दिन काम करेगा, नहीं तो कोई जगह नहीं है तेरी इस घर में। खेत का काम बिल्कुल भी कोनी करे मेरा पोता, एक मजदूर लगा रे, घणी आग लाग रही है तेरे। क्यों ना करेगा खेत का काम? अरे कितना ला लूं मजदूर, 20,000 रुपये लेगा मजदूर महीने के। अरे मैं रह्या फ्री का मजदूर थारा, मैं रह्या काम करना, यो तो फ्री का ठोक करना है बस। बाबू, तू मन्ने कदे ना समझ सकता। क्यों? तेरी सोच ऐसी है कि काम ना करदा मैं। दुनिया के बाप इसे हैं, माँ जा पाछे माँ का प्यार और बाप का प्यार। तू तो बाप का प्यार को देंदा बाबू मन्ने। तेरी खातर करया के कोन्या, और तने पालने में झुलाए राखूं मैं, छां में घेरे राखूं तने, काम तो करना पड़ेगा। एकलौता से तो इसका मतलब नू नहीं है सर के ऊपर नाचेगा। अरे चुप हो जा रे तू, माँ। कसाई का बीज। माँ। शर्म ए कोनी आंदी, बेशरम। अरे यो तेरा बेटा सै, तेरी औलाद सै। इसने नू कोनी बेरा अक माँ का लाड प्यार के होया करे। पर तू, तू तो जल्लाद सै, जल्लाद बाप का नाम पे। लिकड़ जा उरे तै। तन्ने इसने न्यू तो कोना समझाई आज से। कोढ़ छायो जब इसकी माँ मर गई थी, अरे मन्ने दूसरा ब्याह कोना कराया, सिर्फ न्यू तो ना कराया अक तेरी जिम्मेदारी थी मेरे ऊपर, और मन्ने अपनी जिम्मेदारी सारी निभा दी, तू तो कोना निभाता, कदे नहीं समझाती। पाला सही हो। तो बाबू, मेरा मार दे तू, हाँ। इसके नहीं मार, इसके नहीं मारती। कोई गलत काम करूँ क्या बाबू मैं? कोई बात ना बेटा। देख ले माँ। आप रो के रह जागा, मैं सूं ना मेरे बेटे ने संभालन ने। मेरे तो कती समझ में ना आ रही। वा पहले की बहू भी रोवे थी। उसके भी पटे में तो रोटी काट राखी सै। Our new देखण ने दिन छिपे पाछा आओगी। बहन ने डर भी ना लागता। अर यो पटा देख, दो मुंह काट राखे हैं, महीना एक हो गया। ए रांड दूसरे के फेर में तो काट काट के लेकर जा है, ना तो इब ती फब जा। देखिए, पटा जमा खड़्या है। फायदा के सै नू बता मने, इतना लोभ का, पीछे सी खोला मरी सै, अर फिर भी अक्ल ना लागदी बैरण के। ए असली सत्यानाशण सै, उस्से दिन टूणे कर आई जा कने, अर बिरजर की भैंस मरवा दी। भैंसण सै कती। फिर के खा लेगी इस भैंस में, बड़े बड़े के उजड़ गए। अरे की बेबे न्याल तो हो कोना रही, अक्कल ए बेरा ने क्यों नहीं आ रही बैरण के। ए दोनों जणी कुकर लाग रही साड़ा बातां न फोड़न। नू नहीं भरोटी बना ले, चुगली पिटवा ले कितनी भी ना, काम ना करवाओ इन पे। काम की कहंदी है तो भरण की हो जाए इनका। मगा सुना है? हाँ, तेरी ही सुनूं इतने साल तक तो। काट ली बरसम। के बात देवर, भूख लाग गई, ये घर क्या ताड़्या है? ए ना है भाभी, ड्यूटी पर सीधा उरे आ गया। मैं जांदा बिरसम काट ले जांगा। मन्ने के बेरा तम दोनों आड़े चमोले फोड़न लाग रही हो। ले, इनके घर का धंधा फूक दिया तो चमोले फूकां हां, दो घड़ी बैठन की भी कोने के इब हमें। फिर यही ठिकाना पाया तमने बैठन का। तो के बात होगी, अपने खेत में बैठी सां, घरां तो तेरी माँ का बाण देने, ऊपर तो तेरी बेबे का छाती पर चढ़ा, उरे भी शांति तै ना बैठां के। बात तो कितनी कितनी स्याणी तू ठीक है, है। घर ने तो को दीदा लागदा ने, नहीं सीधा घर ने ना चले जाऊं, क्यों खेत में धक्के खां था? मन्ने नू बता, आज तो किम बखत तै आ गया? भूल रही सै के, 2 तारीख सै, सैलरी मिली है आज, हाफ डे तो होए सैलरी आले दिन है। चलो, किमे तो अठन्नी आई थारे भी हाथ पे ना, सारा महीना नंगड़ पणीते में हांडे है। और है नंगड़ पणीता, मेरी बात सुन ले। ब्याणी चालूंगी तड़के, आज तो काम बतेरा पड़्या है। जब पहली नू याद होती ना आज तनख्वाह मिलेगी, तो सवेरे बखत तै कर लेती। इब खेत में आके बैठ गई। तड़के है ना, साड़ी सारी पुरानी हो रही है, एक आधी नू सोचूं हूँ आके किमे हार सिंगार का भी ले आऊं। आए, तेरे हार सिंगार तो देख्या भी जा, मेरी देख ले ना, खेत की चप्पल तो ही टूट रही सै। हार सिंगार और चप्पल तो थारी हो रही सै, कर राखी सै बाबू ने। तड़के ही मेरे तै नू बोल्या, 35,000 रुपये दे दिए, किस्त भरनी सै। तो लोन भी तो तारणा है घर आला कुकरे, किम्मे कोनी आवे इब काली। ये टूम पाछा चढ़ेंगी, पहले यो लोन तारणा पड़ेगा। क्यों? इब के सारे रुपये तू ही देगा के? 35,000 दे देगा, तो 5,000 तिलड़ी तेरे तेल में चली जाए। मैं के करूंगी? तो के करूं? बाबू ने सीधी सीधी नू कही है, खेत आला सारा संदीप संभालेगा, खाद का, बीज का, ये घर आले तो मन्ने देने पड़ेंगे। बेबे, उस धोरै नहीं रपल्ली भी, वो तो खाण नै आवे है। उससे तो एक बै नू कही थी, अक मेरा 100 रुपया का कोई हारड़ा ए ल्या दे, नकली का ए ल्या दे। नू बोल्या, मेरे धोरै रपिये कोन्या, दोबारा टोक दिया ना तो देख लिए। साची बात बताऊं ना स्याणा, जब ब्याह तै पहले मन्ने नू बेरा होंदा ने, अक थारी यो घर बन रहा है, ढूंढ बन रहा है, इस जमीन पर लोन सै, और तम लोन तारो अपनी तनख्वाह तै, मैं तेरा मुंह माथा नहीं देखती। ब्याह करना तो बड्डी चीज होगी। के हो गया बैरण? इससे बढ़िया तो जो दिहाड़ी फूकै है ना, वह ल्या के धर दे हैं। किमे शाम ने 500, 1000 किमे तो देवे हैं। देख भाभी, जित तम ऊंचे कूदो चाहे नीचे कूदो, यो काम तो इब करना पड़ेगा। और सै कौन, या बात तो बाबू ने सोचनी चाहिए, बाबू सोचदा ही नहीं। तड़के 5 बजे उठूं, इब मेरा टिफिन पैक कर दे, इब मेरे लत्ते का प्रेस ना करे, आज मन्ने वार होगी। उड़ै थारा बाप कोना बैठा, हमारा अफसर सै। अरे वा थारी अफसरी के दो आने तो म्हारे हाथ पे कदे कोनी आए। मामी ने के फायदा होया लागुड़ा धणी का? अरे एक आधा क्यों बाणे, इनकी छोरी खातर खर्चा आ जा है, हैं? उसके लत्ता, गाबा, फैशन, पढ़ाई, किताब। जीजी, इतना यो लोन उतरेगा ना, इतना हम बूढ़े हो जाएंगे। पहले वो ओढ़न पहरन का चा गया माटी में। ये उलाहने देण ना तो रहने दो भाभी, ये 2-3 हजार रुपये थारे बचे हैं ना जो आखिरी में, इन्हें में सार लियो, नहीं घर तै भी काढेंगे। वो दो तीन तो धरो हाथ पे, वो दो तीन भी कोन मिलते, 3 महीने हो गए, रपल्ली कोन मिली मन्ने। भूल गया, पहले महीने 1000 रुपये दिए थे, वो भी अगले दिन सवेरे। स्याणी सुणे, चीनी का कट्टा ल्याणा था, 2,500 की कमी सै। आए, कम से कम तू इस आगे अपनी भड़ास तो काढ ले है, मेरे ला तो सुणता भी कोनी बैरणे। काट कर बाइकड़ी पर धर ले, हम धनिया ले आवां सां। तेरे गाम में तो यो भी सुख कोन्या, अक धनिया बेचणी आया जा। मेरे तो जीजी पायां में खून उतरया है, मेरे तै को काम होंदा ने। ले गेर दे। के? और रोटी खा ली, पाणी गेर दे ना। ले, खड़े होके तो चलूं कोनी होती दिखा है ना। इसमें के आग लागी? अरे म्हारे बूढ़े हैं, इसे में हाथ धोया करदे, हैं? चलूं इसे में, पकड़ ले, ले। दो ठीकरे खाए तो सुना हो गया। सारी बातां छोड़ दे। तन्नै न्यू कही थी छोरी बाहर नी जाणी चाहिए। मन्नै किताबां का आग भी लगा दी सबेरे। ओड़ मुंह फुला री सै इब, ना तो खांदी रोटी अर ना पींदी पाणी। के करूं मैं उसका? के करे के? धमका दे, दो मारूं मुंह पे, फालतू बोल रहा तो। बोल दिए तो कोनी, यही तो बात सै। अर फेर माँ सूं मैं, डाकण कोनी। जिस दिन मन्नै डोका ठा लिया ना, लोग न्यू कह देंगे, सुवासन छोरी का मारै है। फिर साची कहेंगे तो के झूठी कहेंगे? बरोबर की हो रही सै, बालक ना रह रही। अरे फिर मुंह आया बोल रही के? मुंह आया। ये बात है। कोई देर शांति तै भी बैठ जाया करो इस घर में। ये सारी हाण सिंगा माटी ठाई रखो सो। अरे बस छोरी मोटा मुंह कर रही सै भाई, कोई बात हुई? ठीक सै, कर रही सै तो। पहले तो ये पकड़ो, 35,000 रुपये दिए हैं किस्तां के गुल्लू ने। मेरे पे तो ये 20,000 बने और 27,000 आई थी एक बार सैलरी, 5-7 हजार मन्ने राख लिए खर्चा पाणी के, और जरूरी भी है मन्ने। और इनका देख लियो, थारा खाद बीज आला और ट्रैक्टर आला बना है तो। ठीक सै भाई, इन 5-6 हजार की कमी रहेगी ना, तो मैं कर दूंगा नूना नूना, ठीक सै? रहण दो बाबू, थम तो किसे पे लेण की टाले कर दियो, क्योंकि थम ल्याओगे, वो अगला ब्याज लगाओगा और फिर वो हमने रुपये देने पड़ेंगे, ब्याज भी रुपये भी। इस तै बढ़िया उस बाणिया तै मेरी बात करा दियो, जब कम पड़ेंगे तो मैं कह दूंगा अगली बार दे दूंगा। घणा करड़ा काम कर रख्या सै, कितने को भर दे भरा। हाँ भाई, इसे ताने देवा तू मन्नै, थारा ब्याह खातर पैसे ठाए थे मन्नै, मेरा ब्याह कोनी होया। हाँ, तो म्हारा खातर ठाए थे तो हम तारण लाग रे हैं? वो कहा करे, पेट काट काट के रपिये जोड़ जोड़ के किस्त भरा सां, के फायदा होया? तू ही तो भरनी पड़ेगी, स्यान करस की मोटा मुंह करस है। ठीक सै बाबू, तार देंगे। संदीप, एक बात मैं भी कहूँ बेटा। माता, और कह दे। बहुआं ने समझा दी बेटा, अक मन्ने ही समझाणी पड़ेंगी वे। इब उनने के कर दिया, के बात होगी? के हो गया? काम की कंधी में पड़े सै, और तेरे लिए बेबे बोल जा, उसने तो एक भी ना गिणन देती वे। नू के जमा ए सुन्नी लगा राखी, कुकर बोल दिया नू? सुन्नी लगा रखी है भाई, जिबे बोलन सै। कोई ना, मैं जाके बात करूँ हूँ, फिर देखूंगा किस तरह सुन्नी लगा और किस तरह के के कहे वे। आराम तै समझा दिए, मन्नै बेरा तेरे में आग घणी है, कदे बहू ने थपड़ा दे। के बात बाबू, समझाऊं भी नहीं के, काम की भी नहीं कहवां के जमा ए सर पर बैठा ली उनने। भाई, घर के कामां खातर, ऊंच नीच खातर हम बैठे सां इबे, मरे ना सां। म्हारे मरे पीछे देख लेंगी वे, के दादीपणा दिखाऊंगी। कहण का तरीका हो सै, एक तो न्यू कहो रोटी जीम ले, एक न्यू कहो रोटी गिट ले। बेरा ना कि मैं, हम दोनों भाई सारे दिन दुखी हो रहा है, और उन दोनों जणियां पे यो घर का काम कोनी होंदा। चाला कर रख्या, मैं देखूं दिखा। मैं कर दूं, मन्ने दे दे झाड़ू, पोछा लगा दूं, ठीक रहेगा? डट जा है। डट जा ना, फालतू क्यों बोल रहा है? पहले दिमाग खराब हो रहा है। इसे कागज के टुकड़े लिए थे ब्याह में, यो बांके पांडा कोन छोड़दा, भर के आऊं सूं मैं इनने। भरया जा। हाँ महारानी। हाँ। हाँ, खड़ी हो पहले तो। के प्रधानमंत्री आ गया? अगर फोन दे, इसने तो धर, प्रधानमंत्री आला काम हो गया। के बात है, दो चार दासी ल्याई थी के तेरे घर तै तू? हैं? अपने फोन पर नजर गेरया कर, आते मेरे हाथां में तै फोन खोस ले है। अरे मेरी नजर तो सारे के ऊपर है, कौन के करे है और कौन नहीं, पर तेरा के कर ले, घर के तो नीचे काम लाग रहे हैं और तू ओड़ै महारानी की ढाल फोन चलाण लाग रही है। तो फोन तो चलाण खातर ही होया करे, और जब वह डूंडी पीटे हैं तो तू भी पीट ले जाके ने। तू को ऑफिस में कर आवे, मैं घर का कर ल्यूं, फिर भी उनका पूरा ना पाटता। या ए तो मैं कहूँ, हम दोनों भाई बाहर पिसी जावां हां काम कर करके, और थारे पे यो घर का काम भी कोनी हो। तो शाना बैठ तो जाओ, इतना गरम क्यों हो रहे हो खामखाई में? अरे के बैठ जा, भीतर बड़ दिए तो घर के लाग गए टाटा टाटा करने। के भगवान समझा। मेरा फोन था अड़े। बस इस फोन की चिंता धणी, चाहे मर जाओ जाके किते। मैं तन्ने एक बात बता दूं इब, तू उनने जितना गरम करके भेज रख्या ना, इतना गरम होने की बात ए कोन थी। वे आपां ने भिड़वाणा चाहवे हैं, उनकी तो रणनीति ए या है अक इन्ने आते भर द्यां और फिर यो जाके ने उके हाड़ तोड़े, उसके मतलब मेरे। पर हम यो काम करां कोन्या। अरे मैं तो को हाड़ तोड़ू ना, को हाथ लाऊं ना, लुगाई का मार दिया, भीत का मार दिया, पर थम भी तो समझ जाओ, यो घर थारा है, थमने संभालना है। पर ना, वे न्यू करे सै, वे न्यू चाह, वे किम्मे कोन चाहते, वे न्यू चाह सोणी ढाल बस जा, सोणी ढाल यो घर चाल जा। इब तन्ने एक बढ़िया बात बता दूं, जो तू उनने भर के भेज राख्या है ना, यो कारण सै। आज खेत में जा रहे थे हम, वा तेरी बोडिया सीधी सीधी न्यू बोली गुल्लू ने, अक को जरूरत कोना घर में रपिये देने की, उनकी अलग रणनीति चाल रही है, सारे रपिये तेरे ऐंठेंगे। वह नीचे नीचे दाबा दाबण लाग रहे हैं अपना, बेरा ना किसके खातर बचावे हैं, और म्हारे रपिये पागलां की तरियां सारे घर में जावे। मन्ने लागदे तो कोनी बालक न्यू कह सके है, पर मन्ने मेरे छोटे भाई पे यकीन है, वो इसी बात करे कोनी। न्यू बता, जद औरत आदमी ने मनाण पे नहीं आवे, तो किस बात खातर नहीं मना सकती? तेरा भाई तो चुसका भी कोन्या उसके आगे। मैं तो देखणे लाग री थी बैठ के नै, बैरी नै सारी ए बात तो घोट के पी ली। मैं तो न्यू सोचूं थी, मखा मेरला तो काबू में सै ए कोन्या, वा तो न्यू मुट्ठी में कर री है। मुट्ठी में करया तो हो के है, यो घर खर्चा चलाणा पड़ेगा, यो घर तो चलाणा पड़ेगा, किस्त तो भरणी पड़ेगी। अरे ठीक है। तो और एक बात और सुन, वा तेरी भाण सविता, पढ़ा दी, लिखा दी, सारा काम कर दिया, इब बट्टा लगवावेगी घर के। पूछ क्यों? बट्टा लगवावेगी? के बोलण लाग रही तू? 3 बे मन्ने ठा ली फोन पर बात करती, बेरा ना किसकी गेला बात करे है, पर देख श्याणा, आवै सै छोरे की आवाज। झूठ तो क्यों बोलूं, मन्ने तो के मिलेगा झूठ बोल के नै? वा ए बात सै, बेइज्जती अपणी होणी है, मेरी ए नणद, इसी ए मेरी बाण, पर जो बात सै वा तो बताऊंगी। ये बट्टा लगवावेंगे और किम्मे कोनी। और पीसे कौन? आपां। क्यों? आपां बड्डे होगे, बड्डे हैं समझदार हैं, बड्डे हैं समझदार हैं तो सारा काम करेंगे, सारा खर्चा देवेंगे। हमने भी थोड़ा हाथ बोझ कर राखणा चाहिए। काल नै अपणे बाळक चिळक होवेंगे, बड्डे होवेंगे, सौ बात। बता, अपणे धोरै कोई भी कमाई रही सै? आई खात बीज में लागी, आई घर खर्चे में लागी, आई रसोई में चली गई। अरे तू न्यू बता दे, घर का लोन सै, आज नहीं तो काल, काल नहीं तो 2 साल बाद उतर जाएगा। पाछै रसोई का खर्चा तो ताउम्र न्यूए चालेगा, लोन उतर गया तो उसके खर्चा सारा उसकी गोज में। और उसने तो सिखा दिया वो, आगे तो लोन के भी ना दे मेरे भाव में तो। न्यू क्यूकर ना दे, के बात है? आपां रान्ने हां, हैं? कि सून्ने छोड़ राखे हां कि ले भाई, इन पर काम करवाओ और इन्हें खुले छोड़ दो। श्याणा, लागे तो मन्ने न्यूए है, बेरा ना तू गैलड़ तो नहीं है? बेरा कोनी गैलड़ गुलड़, तू बेरा इसी बात तो करे मन्नी, मेरा पहले खोपड़ा खराब हो रहा सै, और फिर रही कोई इनकी बात सुन के, और फिर तन्ने और किमे बता दी। इस छोरी ने तो खून पी लिया, मैं पहले कहूँ था। इस छोरी ने टोर द्यो ना, भतेरी बड्डी हो ली, 20 साल तो ऊपर की हो ली, बता और के म्हारी टाट में खड़े करेगी या? हैं? इतना धन चाहिएगा टोरण में? कुछ कोनी चाहिए, नौकरी लागण हो रही है, मन मानै इब लाग जा, our new जागी। ठीक सै, मेरा सिर ना खावे। अरे सुन, हाँ। मैं ये कपड़े कुपड़े चेंज कर लूँ, इतना रोटी घाल ल्या, ये दो टूक तो खुआ दिया करो ढंग तै। ठीक सै, ल्याऊँ। आए महारानी, अर किताबां का मुंह माथा देखण तै थोड़ी देर तो रुक्या करे, हैं? सबेरे पहले तू मोरनी की ढाल इन्ने तै इन्ने, इन्ने तै इन्ने झोले लेंदी हांडण लाग री। ये किताब नै धर के एक आधा काम हाथ बटवा दे। भाभी, इब 2 बजे मेरा ऑनलाइन टेस्ट है और बस 2 एक घंटे रह रहे हैं। ये तेरे ऑनलाइन टेस्ट खाण नै कोन्या देवें, टाइम पास सै निरे। घर का काम करेगी ना तो खाण नै मिलेगा। न्यू तो सोच लिया कर, अक घर में दो दो भाभी हैं, रेल बणी रह है। अरे लोग दिखावा, एक आधा तो काम हाथ बटवा दे, पर ना, सारी हाण दीदा इस किताब का मैं जमा। तो भाभी, काम कराने के मैं नाटी हूँ? करवा दूंगी काम तो। के करवा देगी? चाह तन्ने बनाणी आती ना, रोटी तन्ने पोणी आंदी ना, साग सब्जी का तन्ने सूर ना। ए, अगले के राजा की के करेगी तू? अरे स्याणी स्याणी छोरी होया करे ने, उनका चाह होया करे अक ले भाभी यो काम करे, मैं करवा दूं, ले भाभी यो काम करे, मैं करवा दूं। अर तेरी काम का नाम तै सुन के मांस ही मर जा सै। भाभी, सबके अपणे शौक होवे हैं, और छोरियां ने घर का काम करण का शौक हो तो मन्ने पढ़ाई करण का शौक है। तन्ने शौक सै अपणे बाप का नाम खराब करवाण का, म्हारी जात पिटवाण का। दिखा है वो मन्ने। अर के पढ़े सै इसमें 24 घंटे? के एलएलबी करेगी, कोई बड्डी अफसर बनेगी के? 2 साल कोन्या, साल 1.5 साल में ब्याह के तन्ने घाल देंगे, फेर देखूंगी उड़ै ये भांडे मांजणे हैं दिन रात। हम भी बण्या करती कैटरीना कैफ, आज देख ले, मुखोरी करा तरा आगे आगे। भाभी, कोई बात कोनी, मार लो। फेर कोई बात कोन्या, कितना ए कह ल्यूं, कसूती ढीठ हो रही है, मुंह में तै नू नी लिकड़ेगा अक हाँ ले भाभी, मैं जा सुर में काम कर दूंगी। क्या नै, मेरी बात सुन ले कान खोल के, काजल कै गेल चली जा, पाणी ल्याणा सै, अर जा पाणी मंगवा के ल्या एक पैंडा। तो भाभी, पाणी तो सांझ ने भी आ जाएगा, और थमने बेरा ना, इब एग्जाम है मेरा 2 बजे, तो सारी हाण मेरे गेल क्यों पड़े रहा करो थम? ले भाई, गधा की आंख में घी घाल्या, बोला मेरी तो फोड़ सै। एक तो काम की बात कहूँ हूँ, बोला मेरे गेल पड़े रहो। तेरे गेल पड़ के हमने के मिलेगा, नू बता दे ने। होवे के था माँ, मुंह थोड़ी करे सै, काम की कही है। मखा काजल गेल जाके पाणी का मटका भरवा ल्या, किमे सूर सीख ले, बोला मेरे गेल पड़ी रह तू तो। ठीक कहण लाग रही बेबे, कोसी गलत कहण लाग रही सै या? माँ, तू तो सारी हाण भाभी हर की मेर लिया कर। आज लग तने मेरी मेर ली है जो तू आज लेओगी? और 2 बजे भी यो पेपर होवेगा ऑनलाइन, यो दिए पाछे चाहे कितना ही काम करवा लियो मेरे ते घर का, कर दूंगी सारा। पूरी रात पड़ी सै पढ़ण ने, जो काम कह्या सै ना उस काम पर ध्यान दे ले। माँ, म्हारा तो किमे ना जागा, तड़के ब्याह क्या होगी, स्याणी होगी, इसने चाह की घूंट तक बनाणी ना आती। तड़के लोग नू कहेंगे, घर में दो दो भाभी थी, माँ रांड थी, किमे नहीं सिखाया, तू ही गाल खागी। अब बेरा है तो मन्ने, मेरा नाम रोशन करेगी। अक माँ रांड थी घर में, दो दो भाभी थी, किमे लखण ना दे रख्या इसने। वो भुंडी लागां, काम की करने आनी इसने इब। छोड़ दे इस कापी। माँ। और जा पाणी। सुण गी बस मन्ने। अरे कित तै ल्याई किताब, तो तेरी फूक ना दी थी, कित तै ल्याई है? नई लेकर आई। नई ले आई। म्हारा ही नुकसान होया किताब फूक के। रुपये पेड़ के ना लगते, अक तोड़ांगे तेरी झोली में घाल देवांगे। नई ले आई। दे दे माँ। के करूं, स्यात तो मेरी आगी, बहुआं की मेर नहीं ल्यूं, तो इनका यो डाउट, अक छोरी सिर पर धर राखी है, छोरी की मेर ना ल्यूं, तो छोरी नै यो डाउट, अक भाभियां की मेर ले, मेरी मेर ना लेती। मैं कौन सा कुआं पर पड़ूं, मन्ने किते जगह कोनी। घर बार देख लिया जी मन्ने, छोरा का फोटो देख लिया है, मेरे बिल्कुल पसंद आ गया। ठीक सै जी, न्यू कहा करें, बालक पसंद आ जाए, दोनों की बोल बतळा ते रिश्ते होया करया करें सैं। इब आप और टेम सा काढ के ना, आप और छोरी निगाह में काढ आइयो। टेम सा तो हम काढ लेंगे जी, बताणा आपने है, हमने आणा किस दिन है। इस ऐतवार नै आ जियो जी, निगाह में काढ आइयो छोरी नै आप। हाँ, ऐतवार सही रहेगा जी, छोरे की भी छुट्टी हो है, और जब आप कहो तो छोरे नै भी गेल ल्याऊं। आपने तो मेरे मन की बात कह दी, छोरे नै गेल ल्याइयो, आपस में दोनों देख लेंगे, बालक का पेटा भर जाएगा। सही कह सै, वो पहले जमाने के करया करदे नाई बामण रिश्ते, अर ब्याह लिया करदे, अर बड्डे बड्डे की सारयां की मान लिया, राख दिया करदे भाई। इसने बात कही सै तो इसकी बात खड़ी राखणी सै। इसा है, बालकां दी पहचान का ते हम सोचां हां, भाई आजकल के बालक सैं, ना तो इतना संस्कारी है मेरा बेटा, मन्ने आज भी जाण सै, जो बात मन्ने कह दी, वा बात मानेगा। न्यू है जी, फिर बालक भी आपस में म्हारे तै कम कोनी के, भैया कमी सै ना सै, हैं, सारी खोल हो जा, सही हो है। जमाने के गैल चालणा चाहिए आदमी नै, क्यों मार ना खा। इब आजकल बालक देखे सैं, ये मान ले हम देख आवांगे, तड़कै छोरा न्यू कह दे, मैं भी देख के आऊं दादी। अरे भाई, तेरे मन की बाय काढ ली। देखो जी, और तो बात सारी होगी सै, फिर एक छोटी सी और बात कहूँ साहब आगे, किमे मांग तो नहीं साहब की, किमे मांग मूंग हो ना, तो मन्ने इब्बे बता दियो। आपने सारा घर देख लिया, सारी बात मन्ने आती बता दी, आपने के लाग्गै म्हारे धोरे क्यां का थोड़ा है? ना, भगवान की दया तै सब क्यां की ठाट बाट सै, फिर भी जी देख आदमी तो है ना, खोल हो जाए ना, वा बात ठीक हो है। हमने के पोती का दान में देणा सै, एक का तो म्हारा यो पोता सै मेरे, अर वा ए बात सै, यो ठाडा ढूंढ भरया सै, दोहरे दोहरे चीजां का के करांगे? कुणबे में रलतू बालक आ जा जी, मैं न्यू चाहूँ संस्कारी हो। देखो, म्हारा अमित सै बहुत छोटा था जब इसकी माँ इस दुनिया नै छोड़ के चली गई थी। ओहो। तो जी, म्हारी माँ नै यो घर संभाला है। एक औरत जात के नाम पर म्हारी माँ सै इस घर में, वा बहू आ जाएगी, म्हारे घर में लक्ष्मी आ जाएगी, स्वर्ग हो जाएगा, घर का भाग खुल जाएंगे जी म्हारे। आप जिसे आदमी मन्ने देखण में नहीं पाए जी। छोरा न्यू के लाग्या बस लोगां के मुंह पाट ज्या सैं। और आप तो देख, एक बेटी बेटी की मांग करो हो। न्यू कहा करें जी, जो 20 बरस की बेटी पाल के दे दे ना, न्यू समझ ले वो अपना कालजा काढ के दे दे सै। और उस तै बड्डा के धन होगा? हमने ना चाहिए किमे, बस बेटी नै अच्छे संस्कार दे दियो। यो तो आपका बड़प्पन है जी, ना तो म्हारे में तो इसी के अच्छाई सै, माणसां के सां माणस सां। बाकी आपने अगर कुछ कहना हो भाई बेटी के बारे में, आप किमे चाहते हो भाई ब्याह पाछे म्हारी बेटी भाई पढ़े है लिखे है, कोई सी डिमांड हो मन में तो वा भी बता दियो, मन्ने सारी मंजूर सै। देखो जी, मैं तो मेरी बेटी के पीले हाथ कर दूंगा। आगे तो हम पढ़ाओ ना पढ़ाओ, आपकी मन की मर्जी, मेरे कोई दिक्कत कोनी जी। और बेटी तो मन्ने सारे संस्कार दे रखे हैं, कोई कमी नहीं आओगी। बस, हमने तो कोई नौकरियां की जरूरत नहीं, घर खोल ले आके और अपना घर का काम कर ले। आए गए नै चाह पाणी प्या दे भाई, कोई रिश्तेदार मेहमान आ गया, म्हारी इज्जत रख दे, मेरी सेवा कर दे बुढ़ापा में। आपकी तो सेवा करेगी जी। ठीक सै, रोटी बना दूं? ना जी, न्यू कहा करें, मेरे मन में तो यो रिश्ता पक्का ही हो गया। और छोरी घर का पाणी भी नहीं पिया करै, आपने तो मेरा, आप आ जियो जी टेम काढ के, हैं? ना, और ठीक सै। सुथरा मुहूर्त देख के गेड़े कर देंगे बालकां के। ठीक सै जी, भली बात। ठीक है, तो राम राम जी। राम राम। माँ, मैं छोड़ आऊँ बाबा ने थी। आराम तै गेर ले। के बात? पा गया के तू घर? मैं तो न्यू सोची खूह खा गया किते। खूह नै मैं बालक सूं के, खू जाऊंगा? भैंस देखण खातर गया था और एक सुथरा काम भी हो गया। एक नै छोरा बताया था और मैं देखण खातर चला गया था। मेरे तो पसंद आ गया। देखण गया था भैंस अर देख के आया सै तो छोरा, के बात है? जिक्र तो स्याणी मन्नै ए करया था, छोरी तो ब्याहणी सै। देख आया, जमा देवता आदमी, देवता उसका सुसरा। और देख, माँ तो देख सै कोन्या, दादस है। और दादस बोलै थी ना जी, जमा इसी लगा ले सरस्वती, फूल से झड़ै थे। बहुत अच्छा परिवार सै। अच्छा, छोरा के करे सै? छोरा नौकरी लाग रह्या सै, छोरी के भाग खुल जाएंगे। और सारी खोल करया, नू बोले दहेज तो चाहिए कोन्या, दहेज का तो जमा खिलाफ सां अगले। नू बोले संस्कारी बेटी चाहिए। मन्नै तो उनतै कह दी थी, जिब छोरा पसंद आ गया, आप भी छोरी निगाह में काढ़ आइयो और टेम सा काढ़ के ना ऐतवार नै आ जियो। तो खुद या बात कर आया अक आ जियो, छोरे तै बात करी सै? छोरे कोनी इस घर में बड्डे, बड्डा मैं ए सूं, जो मैं करूंगा ना वो होगा अड़ै। बाबू। हाँ बेटी। मैं नू कहूँ थी, कल कुरुक्षेत्र चालना पड़ेगा आपां नै। क्यां तै? परसों का मेरा पेपर है। पेपर सै? तो कितने के रुपये लाग जाएंगे उड़ै? 5-1 हजार तो लाग ए जांगे। नू एक दिन रुकणा ही पड़ेगा। कल चालांगे एक दिन पहला, 8 बजे पेपर शुरू हो जाएगा, तो इतनी जल्दी जाया ना जा। देख बेटी, इब तो मैं 5000 रुपये दे दूंगा, आगे है ना पढ़ाई छोड़ दिए, घर बार का काम सीख लिए। बाबू, क्यों सारी हाण इसी इसी बात करके मेरा हौसला तोड़या करो? थमने तो बल्कि नू कहणी चाहिए अक बेफिक्र होके पेपर दे आ। तेरी ये पटर चटर मैंने बहुत सुन ली, इब तेरी ना चालै, म्हारी चालैगी इस घर में। छोरा देख के आया तेरा बाबू, अर ब्याह करांगे। तेरी माँ ठीक कह सै बेटी, ब्याह करांगे। एक छोरा सै, नौकरी लाग रह्या सै, उसकी माँ तो देख सै कोन्या, बाबू सै, उसकी दादी सै। तो बाबू, मन्ने इस बात तै के मतलब है, चाहे वे सारा कुणबा हो, अर अगला नौकरी लाग रह्या तो अपनी मेहनत तै लाग रह्या है। मैं भी तो नुए चाहूँ हूँ अक मैं नौकरी लाग जाऊं, अपने पैरां पे खड़ी हो जाऊं, जब ब्याह करूं। तेरी तो सुन ली, ये मेरी बात और सुन ले। सारे कामां नै छोड़ के घर के काम सीख ले, ये काम आओगे तेरे। माँ। ए डट जा ए, घणी सुन ली बेटी तेरी, और तू भी घणी गरम ना हो बेटी। यो पेपर तेरा दुआ दूंगा और कर ले तैयारी, जा, जा, ब्याह तो कराएंगे। इन्हां नू भी कह दे फिर, ब्याह भी करांगे नू कहे। तो कह दी रे, और बोर्ड पर लिख दूं? लिख राखी है बोर्ड पे, खून खा के धर राख्या जमा। बना दे घूंट सा, सवेरे लिकड़िया था। ओ तेरी कर, टाइम पर लाइट चली गई दिखे। मन्ने बंद करी सै भाईया। के बात होगी बाबू? देख मन्ने भी क्यों बेहोश है। गाडली ने धो लेना दी तू। तो कुआं लग गया था भाई? कुआं के लग गया था, इब तो पानी आया सै, मैं मखा धो ल्यूं। तो भाई गाड़ी तो पाछे धो लिए, मैं भी एक बात कहना चाहूँ तेरे तै। ओहो, गाल में होंगी की बात? घर सै अपना के दूसरा का सै भाई, इसी बात करो हो। तो के बात? आ गया भाई तू? अरे यो तकड़ जा रहा है भाई। तू भी आ जा भाई। पानी चलण लाग रहा, मोटर बंद कर। अरे होगी बंद, आ जा। के काम करेगा, बंद है। हाँ भाई, छोरी खातर छोरा देख लिया सै और अपना समझ में आ जाएगी ना। अच्छा। मेरे तो ले आ ही रही सै भाई। बेटा, वो आगले समझ बांध दिया था ना, गेड़े करने छोरी के। या खुशखबरी तो बाबू तन्ने सुनाई कसूती, बढ़िया, बढ़िया है। अपनी भाण के पीले हाथ कर देंगे, सोहनी ढाल ब्याह देंगे और विदा कर देंगे। भाई जमा सही कहण लग रहा है बाबू, और वो भी सविता की उम्र तो हो ही रही है, भतेरी पढ़ ली लिख ली, बस ब्याह था कि टोर देंगे। तन्ने तो अच्छी बात कही भाई, बोला टोर देंगे। अरे नू कुकर टोर देंगे, नू बता दे कि पैसे जोड़ लियो, रूम छली बनवानी पड़ेगी भाई, नौकरी लाग रहा छोरा। जोड़न के दे सै बाबू तू, ये महीना की महीना किस्त भरण लाग रहा। मेरे तो ताना सा नहीं, संदीप पे पूछ ले तो इस पे। मेरे पै कड़े ताऊंगे बाबू, अपने तो 10 का ही कोनी, कदे नु सौदा हो के ले यो करेगा और तू बनेगी, अपने अब छह कोनी, मांगी है ना बाबू, पहली बताऊं सूं। हाँ, यो इसने तो इतने जोड़े, मैं तो कुणी आती जोड़ लूंगा बाबू, 10 का भी नहीं है मेरे पे भी। ले, मैं भी, अरे सुन ले, मैं भी हाथ जोड़ लूंगा और मैं भी पाँव जोड़ लूंगा, काम चल जाएगा भाई। काम तेरा कुकरे चला बाबू, तू म्हारे पता ना सै कोनी। अरे मेरी बेटी थारी भाण कोन्या के, दाम मेरी औलाद कोन्या के, दूसरी औलाद सो। और खर्चे थोड़े से के, नू बता दे ना। यो काम करणा है कौन छोरी आला, घर ना बैठा ली छोरी ने, ब्याहनी कोन्या। तो करणा से तो फिर तू देख अपना जुगाड़ किते, ना से तो ना सही भी, कड़े ते ल्यावां। अरे तो फिर यो कर देगा, यो अपना किस्त कास्त पाछे देख लियो एक आधी। अरे ना, ना, रुक जा, इसकी बात का जवाब मैं दूंगा। किस्त तो पाछा देख लूंगा, फिर चार जने आके ना पाछा भी लाल करके जाएंगे, इधर तक काटेंगे वो न्यारा। मन्ने कोनी बेरा, मेरे पाछे कोनी। अरे यो करदा हो तो सोबर करो। ना, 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 अपना कोई ना नहीं है बाबू। कैसे तरह मुंह तो कैसे नहीं भेज के ना, और कौन करेगा? डोगा दिखा है, जानता है 2 मिनट एक लगेगी। ये सारी उम्र डोगा दिखे, डोगा दिखे, किमे करो और ना पल्ला लाओ और अपनी जवानी में अपने जब ये हाथ गोडे चले थे जिब, तो हमने दुखी कोनी होना पड़े रे। कुर्ता मत ना लिगड़े, के का स्कीमी कौन करया? सारे सपने, सारे अरमान पूरे करे हैं थारे। कौन नाटे है, तुमने सपने पूरे कोनी करे, पर सपने पूरे जरूर करे। पर उनका खर्चा तो हम ठा रहे हैं, उनकी किस्त तो आज ती हम भरण लाग रहे हैं। लोन ठाया अर बाळक पाळ दिए, बाळक ब्याह दिए, यो कोई खर्चा ठाणा कोनी होंदा, या कोई जिम्मेदारी ठाणी कोनी होंदी। और के हो? ना, रुक जा, क्या की? किस्त कौन भरै? किस्त तो मैं भरूं, तू तो घर घर का खर्चा दे। यो घर न्यू ही चाल जा के, गल खर्चा चल आवे छे, कर दी थिर थिर। 2200 रुपया तेल का पीपा, एक नून की थैली, एक मिर्च की थैली, बस। बस, अच्छा। हाँ, घणा स्याणा बनने की जरूरत जीभ तो तू नाक कै ला ले, जीभ तो तन्ने बढ़ावा आवे है। सुन ले रे, गली में तमाशा देखा लोग। तन्ने दिखवाया बाबू, यो तमाशा भी। हाँ, भीतर मर लियो, बढ़िया कहूँ सूं। और यो काम करणा सै। मेरा बस की छे कोनी, ठीक सै, किसे पै हो, उस पै करवा ले। ईब कुहा ले बाबू, अर ची पाछे कुहा लिए, 100 बै कुहा ले, ची लाख बै कुहा ले, अपणे पै तो आना सै कोनी, मेरे पै तो झूठा मुंह तै भी ना मांग लिए, भगवान होंदा नी फांसी खा जाऊंगा, बताऊं। तू भी खा फांसी, तू भी बता दे। मैं क्यों खाऊं फांसी, मैं तो नाट गया साफ। 10 का द्यूं कोनी, अर ना मेरे पास है, बस। और किमे कुहाओगा बाबू? किमे ना कुहाणी। तो के बस। कसर रहेगी कुहाण, बता दे। जिस तरह मोटर का खटका बंद करा था नी, चला और दी, गाड़ी धो लेने दे। चला ले। चला ले। कुकर जीण आया रे सारा कुणबा। जी ने था मारे सो। काट दी के बाबू? हाँ भाई, काट दी। और चले कटवा दूं जाके ना। भाई, तू एक रुक्के में ना आया करे, जाणू सूं। आगे तो ध्यान राखिए, पर भाई, तू इज्जत करेगा तो वा बोड़िया इज्जत करेगी मेरी। बोड़िया इज्जत करेगी? कौन बोड़िया बाबू? किसकी बोड़िया? सपने लेण लग गया के? भाई, तने बेरा नहीं है, बता दूं तने, तेरी खातर छोरी देख दी है, और तगाजे ते तेरा ब्याह करूं भाई। बाबू, के कहण लग रहा? के मतलब है तेरा? के छोरी देख्या बिना बूझे? अरे किस ते बूझणी सै? तू औलाद सै मेरी, तेरी खातर कोई फैसला लूंगा, गलत लूंगा के? किसी और का ब्याह थोड़ी कराऊं, अपने छोरे का कराऊं इकलौते का। तो अपनी औलाद ते बूझण का फर्ज भी कोनी के तेरा? के बूझूं, के बूझूं तेरे ते? बाबू, मैं न्यू चाहूँ कोई पढ़ी लिखी आवे और बराबर में नौकरी करे, कमावे, ठीक सै? तू के बेरा के देख्या रे अड़ंगा? बात सुन ले छोरे, खबरदार सै, अड़ंगा, अड़ंगा कहण की जरूरत नहीं सै। बिराणी जाई सै वा, तड़के नै आके म्हारे घर की लक्ष्मी बणेगी, उसके भाग ते तेरा भाग जुड़ रहा है, और उसकी गेला तू इब्बे ते इसी जबान यूज करण लाग रहा, तन्ने शर्म नहीं आती? दिखे है, मारूंगा रैपटा खींच के। बाबू, क्यों मार दिया रैपटा? तो बताण लाग रहा जब। अरे तो मन्ने के गलत कर दिया? अरे तन्ने ठीक के करया है, मेरी जिंदगी का फैसला है, कम से कम मेरे ते तो बूझण का फर्ज बणा है तेरा। म्हारे खानदान में किसे भी बड़े बूढ़े ने अपनी औलाद का ब्याह उससे बूझ के नहीं करया सै, फालतू मत बोले। घणा रिवाज बदलण की जरूरत नहीं सै, समझ गया? मैं कोई रिवाज ना बदलता बाबू, मैं तो न्यू चाहूँ कोई आवे ना तो आड़ै आके कमावे। आड़ै आके कमावे तो घर का काम धंधा तो करेगी, घर का काम कमावेगी, खाली थोड़ी बैठेगी। हाँ, लिया आया बस गवार, गवार नै लिया होगा, आड़ै आके धंधा फूके घर का, नौकरी करण का वो तो सही नहीं उसका दिमाग है। नौकरी करवाओगा तू? नौकरी करवाओगा के? अरे, बहू की कमाई खाओगा, बेगैरत। क्यां का मर्द माणस है तू? आज ती हमने खाई है कदे? तेरी माँ की कोई कमाई खाई है मन्ने? कमा के खवाया है तेरी माँ ती, कमा के तू खवाओगा उसने? तो उन टाइम कौन पढ़ाया करता? आज भी तो इसे लिया के छोड़ दिया आड़ै। अच्छा, उन्हें बाहर काढ देगा तू? तन्ने बेरा है बाहर का जमाना किसा है? बहू बेटी घर के भीतर आच्छी लाग्या करे, चूल्हा चौका संभाल्या करे, बाहर जाके करे, अरे मर्द माणस कमाया करे। बाबू, ये थारे पुराणे ख्याल है, तू मान जा, मेरी मान जा, हाथ जोड़ू मैं तेरे आगे। तू चल्या जा, जा, मन्ने बेरा है मन्ने के करणा है, जा। बाबू, उल्टे सुल्टे ना फैसले ले, मान जा, मेरी जिंदगी का सवाल है। तू चल्या जा, उल्टा ना बोले मेरी गेल्या। मैं तो मैं खाया आड़ै मेरी गेल्या किमे काम कराओगा, पर मन्ने करणा भाई, तू ना करे किमे। नौकरी का ऐसा घमंड हो रहा है, छोरे के सर के ऊपर सवार है। एक बार इनके बालकां का नाम तो मैंने काट दी थी, एक और काट दी, दिखा। ये बुला रखे हैं, आ जाएंगे दादा ऊपर से आगे के। बात साफ इसी सै बाबू, हमने न्यारे कर दे, ये और दिन पार ना बसाओ इस घर में। हाँ भाई। म्हारी भी बात इसी है बाबू, हमने भी न्यारे ढोकरे टेकणे हैं। और के? टेकणे पड़ेंगे इन लखणी तो। भाई न्यारे पाछे हो जियो, पर छोरी का ब्याह करणा सै मेरे भाई, क्यों लोग असाई करवाओ सो? ई छोरी का ब्याह की मारी तो न्यारे हुआ सां, कोन्या बाबू, म्हारे पे खर्चा, हाथ जुड़वा ले। हम हाथ जोड़ना ना चाहते बाबू, तमने जुड़वा दिए, तमने शर्म आणी चाहिए, हैं? पहले तो बोला किस्त है भाई, किस्त है भाई, म्हारी गोज उपाड़ी रखा करते तमी। ये बोला भाई छोरी ठाणी है करते तो भी खर्चा तमी दोगे, फिर हमने क्यों ब्याह के ले आए थे जब औकात ना है थारी किमे? आए, छाती तो ई ढाल पीटण लाग रही है जीजी, जणू घर में जितना भी खर्चा होया है, सारा तन्ने दिया है ताउम्र, हम तो फद्दू ए थे जणू। बाबू, बात एक तै लाख या ए रहेगी, हम इब एक चवन्नी नहीं द्यां, बात आड़े खत्म। अरे सै कोनी द्यां कड़े तै, सारी उम्र तो इस ढूंढ का कर्जा तारदे तारदे मर गए, और ये काबू साचा करदे करदे कोन डटे। कदे तो इनका खाद का, कदे इनका बीज का, कदे मुर्गी फार्म खोले हैं। हाँ। हम पागल सां के? ओहो, देख्या स्याणा, ए बेशरम रांडी रंडविया का देख कितना मन में पाप आ रहा है, किमे कोन्या म्हारे तो हाथ पल्ले, क्यों रोवो तमी? ए बदकार है, क्यों कती उघाड़ी हो रही है? तेरा जेठ लागे है। आहा, संस्कार, यो तो तेरा छोटा देवर होगा। अरे बस। भाभी, तारी घर में खड़ी खोल के घूंघट तू। तेरे कितने तारे चमके सैं। रुक जा एक बार। बाबू, एक तलाक तो हम तो या चाहवां हां कि हम हो जावां न्यारे, बस। अरे थारे गेली रहणा भी किसने सै? करे ना बाबू भांडे न्यारे। बात भर रहा ना भाई। तावली देखा। अरे सुण लियो, मन्ने लोन लिया था, मन्ने मेरे स्वादा ने लिया था, इन्नू बता दो। हाँ, हाँ, स्वादा ने तो लिया था। अरे जे ये लोन नहीं ले रे, तो हम दोनों भाई घुल घुल कोनी मरां रे। अरे खराब माटी हो रही म्हारी घर ने। अरे सारी उम्र होगी कमा कमा के काले गोडे कर लिए, एक आना ती जुड़या कोनी है बाबू। और ऊपर तै न्यू कह मन्ने के मेरे स्वादा में लिया था। क्यों कती जी के बड़ा हो रहा है कि सारी जिंदगी थमने न्यारा कमाया है? थारे तै फालतू कमाया, 4 साल पहले आगी थी इससे, इन्हें डोलियां पांडी सूं, काम करदी। एक बात तो है स्याणा, असली खानाबदोश लुगाई है या। मीठी बिजली मेरे में पड़ी रहा करती, सारी रांडी रोणे रोया करती। अरे देख तो ठीक से किसा रंग बदल्या है। के बात है, तेरे भाइयां ने कद खाएगी? तू खा के दिखा भाइयां ने, अपनी सौक ने पाड़ के नहीं सुखा दी तो यो डरता होगा तेरे ते, हम ना डरते। तेरे स्यामी खड़ी हूँ, मेरी तलाकण, हाथ ला के दिखा तू। खाऊ खाऊ। रुक जाओ, रुक जाओ, पाछे घुल लियो, पहले तो जो काम खातर आया वो कर लियो। बाबू, बात सीधी है, हम होवांगे न्यारे। आ थारे गेली रह के भी कौन राजी सै? अरे तेरी बन्नो ना डांट, हम तो डटे डटाए सां। चल, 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 चल स्याणा। इन गेली लड़न का मतलब तो वो है, गू में डला मारे, कुछ छिटम छिट होणा, वो है गू होता मैं। क्यों आवे तेरी तलाकण धोरे? तने मेरा रे गू से ने क्यों मारना आवे? बदकार। देख ले स्याणी। देख लिया। हाँ? अपने जिब थे इतना ना ब्याहे थे, ब्याह पीछे छोरे बहुआं के होगे, अर उन्हें की सुनेंगे, अपनी ना सुने। न्यू कह सै, लोन ले लिया। अरे लोन ले लिया, ब्याह दिया, थ्या दिए, या घर बसा दिया, और के लूटेंगे? सब के आड़े कर दिए जिब्बे तो स्याणा, आप ही कोन दिखदे, लाल लुगड़ी आली दिखै सै। स्याणी देख, खर्चा दी सै, दोनों भाई कुकर घोळा सै, एक दूसरे के दुश्मन हो रहे सै, शर्म नहीं आंदी ना? क्या शर्म? थारी भाण सै, ब्याहणी सै। माँ। हाँ बेटा। मेरा ज्वाइनिंग लेटर आ गया और मैं भी नौकरी लाग जाऊंगी। बढ़िया काम हो गया बेटी। अर मैं थारे तै कह्या करती ना, अक भाभी हर ने बोलण दे बेशक जितनी बोले हैं, एक दिन मैं इनका भी मुंह बंद कर दूंगी। बेटी, मेहनत करे ना बालक कामयाब होए सै। ठीक सै, भगवान ने तेरी सुण ली। बेटी कर ले काम, रोटी पानी खा ले, आई सै बाहर तै। जा। न्यू क्यों रोवे सै? मैं न्यू रोऊं सूं, न्यू बता, मैं कड़े जाऊं काम पे, किसका चेचा करूं, किस पे पैसे मांगूं? मेरी उम्र थोड़ी सै काम करने की, कौन पैसे देगा मैं? एक बात तो गाम में लोग न्यू कहेंगे, दो दो हाथी भर के छोरे रहे तेरे, पैसा ही कमी सके। तो रोया तो फिर किसने सुनेगी? कोना सुना अपनी, चाहे किलकी मार के रो लेंगे। भगवान दे किसे नजारे दिखावै सै, एक और मजबूत बाज रहा सै। इसे टाइम पे परमात्मा ने खुशी का फल दे दिया, छोरी नौकरी लागी। कोई बात कोनी, एक काम तो ठीक होया है, छोरी नौकरी लागी, दहेज तो ना देना पड़ेगा। हाँ। ले जाएगा कोई। या बात तो नौकरी के लालच में। स्याणी, रो ना। इसे बालक सन किसे के नहीं होने चाहिए। अरे कम से कम परिवार के बारे में कौन सोचे, भाण के बारे में कौन सोचे? सोचना तो इन्हें चाहिए ना, घर की इज्जत सै। अर थामे पीले हाथ नहीं करोगे तो कौन करेगा? आप ही बैठे आए भी, रो ना ना। आप ही ब्यावांगे अपनी बेटी ने। खड़े हो ले, अर मुंह धो ले। धो दिया बालका ने मुंह, के करूँ मुंह धो के? घर परिवार में तो सारे ठीक सैं। तू बता, कुकर फोन करणा होया? मन्ने थारे तै कुछ बात करनी थी। बता। मेरा तो न्यू समझ में ना आती अक मैं थारे तै कहूँ क्यूकर। समझ में क्यों ना था? बता के बात सै, खुल के बता दे। इब देखो, काल नै थारा मेरा ब्याह भी हो जाएगा, तो मैं थारे तै न्यू पूछणा चाहूँ, अगर मैं ब्याह पाछे भी अपने घर के आगे कुछ सहारा लगाऊं, तो इसमें थमने कोई आपत्ति तो नहीं है? समझा कोनी मैं, के कहना चाहो है तू? कहना तो न्यूए चाहूँ हूँ, इब मैं भी नौकरी लागी, अर थमने मेरी सैलरी का तो कोई लोभ नहीं है ना? अगर काल नै मैं मेरी सैलरी घरां देऊं तो। यार, मेरे कोई दिक्कत ना है, तेरा जी करे नू कर। मेरे मन में तो बस या ही बात थी, अर या ही क्लियर करण खातर मन्नै थारे धोरै फोन करया था। कोई जरूरत कोनी क्लियर करण की, कोई फर्क ना पड़ता मन्नै तेरी सैलरी ना देण तै के देण तै, ठीक सै? अपणा घर का सारा लगा जा तेरे पे। अर मेरी बात सुण, तू मेरा परिवार नै जब समझेगी ना, जब मैं तेरा परिवार नै समझूंगा। ठीक है। ठीक है ना, टेंशन ना ले इसी बात की। और कोई दिक्कत हो तो मन्नै बता दिए। ना, और कोई दिक्कत कोनी। ठीक है, ओके। ओके। बाय। बाय। मेरी या टेंशन तो दूर होगी। सविता। के हो गया माँ? कुछ ना है बेटी, एक बात समझाणी थी। वा मेरे काळजे नै कुटर कुटर के खाण लाग रही। जो तेरी भाभी मेरे साथ करण लाग रही है ना, तू अपणे सासरे में न्यू मत करिए। माँ, किसी बात करण लाग रहे हो थम? अर थारे दिए होड़ संस्कार है मेरे में, थमनै इसा लागै है अक मैं आगे जाके ये ढंग करूंगी? ना बेटी, लागै तो कोनी। जिस माहौल में रही है, मन माने के बेरा कद रूप आ जा, बेरा ना पाट्या करै। माँ, माहौल चाहे किसा हो, मेरे में खुद की भी तो समझ है, अर मैं भतेरी समझदार हूँ। मन्नै बेरा है कि आगे जाके मन्नै क्यूकर रहणा है। बस बेटी, यही उम्मीद राखूं तेरे तै, मन्नै कदे शिकायत का मौका मत दिए। माँ, तू चिंता ना करै किसे भी बात की। तेरे तै अर बाबू तै कुछ बात करणी है मन्नै, मेरे बाबू नै बुला दे। सुणो हो के? सविता बुलावै थमनै एक बार। के बात बेटा? के कह बेटी? लो बाबू। के सै इसमें? बेटी, मैं क्या करूँ इन पैसा का? कित तै ल्याई ये? बाबू, ये 5 लाख रुपये हैं, और जो थमने इस घर पर लोन ले रख्या ना, वो उतार दो इनतै। थारे सिर पे कर्जा हो और मैं इस घर तै विदा हो जाऊं, इसा हो सके है? बेटी, बात तो ठीक सै, फिर ये पैसे ल्याई कित तै इतने? बाबू, मैंने मेरी सैलरी पे लोन ले लिया। बेटी, लोन ले लिया, पर फिर तेरे सासराड़ के कहंगे? बाबू, वे कौन सा जाते मेरे तै तनख्वाह मांगेंगे, और 5-7 महीने में क्लियर कर दूंगी मैं लोन। बेटी, यो लोन तो भरणा तो तेरे भाइयां नै चाहिए, और भरै तू होगी। तो बाबू, मेरी पढ़ाई पर रुपया भी तो थमने लगाया था। अर यो छोटा सा कर्जा तार दूंगी तो थारे पे कोई एहसान थोड़ी ना है। अर जब मैं इस घर तै नू चली गई ना, तो दिन रात मन्नै या चिंता खाए जावैगी अक मेरे माँ बाप के सर कर्जा है, अर मन्नै उड़ै चैन की नींद नी आवैगी बाबू, अर ना मैं इस घर तै नू जा सकती। देख, लोग नू रोवैं सैं, म्हारै छोरे कोन्या, छोरे कोन्या, हैं? अरे जिसकै के काम आए म्हारै छोरे? लोग लोग कोनी श्याम, तेरे बहू बेटा भी सारे दिन तो या बात कहा करते, अक जरा ना पढ़ावै, या मेरा बाप का नाम खराब करेगी। बेटी तै बेटी और बेटी जन्नत हो सै। मन्नै ठीक सुणा था, मोदी एक रैली में कहवै था, बदल दो अपनी सोच, बेटी नहीं सब बोझ। बाबू, इब ना रो, इब तो थारे सिर तै सारी मुसीबत चली जांगी, अर इब तो मैं भी चली जाऊंगी इस घर तै। मेरे नाम के तो रोणे पड़ रहे थे सबके, अक इसनै क्यों पढ़ाओ हो। इब तो थारे जी नै भी कळह ना रहोगी, इब तो भाभी और भी कुछ ना कहवेंगी थमनै। बेटी, औरत का हाथ में हो घर बांधणा, उस घर नै ना स्वर्ग बणा दिए बेटी, स्वर्ग। या उम्मीद राखूं मेरी बेटी तै।